नमस्कार, प्रणाम। रुआ देख रहे बनी भोजपुरिया दस्तक। विक्रमगंज में सोमवार के दिन बड़ा हादसा के दिन रहल। सोमवार के दिन सुबह करीब 3:30 बजे पटना से सासाराम आवे वाली नागेंद्रा बस के सड़क दुर्घटना हो गई बा। सड़क के दुर्घटना भइला आमने सामने के टक्कर में। सामने से एगो ट्रक आवत रहे और पटना तरफ से उ बस आवत रहे। धामा पुल से पहले ही वो बस के एक्सीडेंट हो गई बा। जौना एक्सीडेंट में दोनों ट्रक और बस के दोनों चालक बुरी तरह घायल रहलन और बस में सवार 5 लोग भी घायल भेलन। लेकिन एह दरमियान इलाज के दरमियान बस के चालक चंदन कुमार जौन विक्रमगंज थाना क्षेत्र के कझाई गांव के निवासी रहन, उनकर मौत हो गई। चंदन के पिता त्रिलोकी नाथ बैठा, उनकर 3 गो पुत्र रहन, जौन में 2 गो पुत्र बस के चालक रहन और संजोग दुर्भाग्य बा कि दोनों बस चालक उनकर लइकन के मौत हो चुकल बा। यह बात से पिता पर कितना पीड़ा हुई समझ सकत नहीं। अविवाहित रहन चंदन कुमार, अभी शादी ब्याह भी ना बे रहे। पिता मना करत रहन कि ई सब छोड़ा, अपन पढ़ाई पढ़ले बड़ा बढ़िया तो नौकरी के फेरा में रहा। लेकिन एगो लत रहे कि चालक के लत उनकर लाग गई तो छूटत नहीं, जौना चलते मौत उनकर हो गई बा। और वो घटना के बाद परिवार पूरा मर्माहत बा। विक्रमगंज में परिवार पहुंचा रहे और बड़ा रोवत बिलखत तस्वीर सामने आयल है। उन्हें ट्रक चालक जौन बा राहुल कुमार बाराचट्टी गया के रहे वाला बड़न, उनकर स्थिति भी गंभीर बा। और बस में सवार अन्य लोग जौन घायल रहन, ओकरा में ओम प्रकाश सोनगावा दरिगांव थाना क्षेत्र के, गौतम शाह इसरा कोढ़ीगोला थाना क्षेत्र के, मनसा देवी इसरा गांव कोढ़ीगोला थाना क्षेत्र, त्रिलोकी कुमार सिंह रामपुर कराघर थाना क्षेत्र और राकेश कुमार सिंह गजरार सासाराम के निवासी रहन। तस्वीर में रुआ देख सकतनी डॉक्टर कमिंदर सिंह ही कोरोना अस्पताल के संचालक और वहाँ के इलाज करतनी। आई जो चेहरा रुआ देखतनी, ई ट्रक चालक राहुल कुमार के चेहरा है। राहुल कुमार की स्थिति भी थोड़ा सा चिंतनीय बा। अभी जो चेहरा रुआ सामने देखतनी, ई चेहरा चंदन कुमार के है। चंदन कुमार जेकर मौत हो गई बा और ई उहे चेहरा रहे। अस्पताल के आसपास काफ़ी संख्या में भीड़ रहे, देख सकतनी। विक्रमगंज थाना के पदाधिकारी लोग भी मौके पर मौजूद रही और उनकर पूरा परिजन पीछे बावन गांव के लोग, कझाई गांव के निवासी, उनकर परिजन देख सकतनी। माता पिता किस तरह से बिलखत बाड़न, का बीतत होई सोच सकतनी। और उनकर बॉडी के पोस्टमार्टम खातिर सासाराम ले गेल है। दृश्य बड़ा हृदय विदारक रहे। पिता के आंख से आंसू रुकत ना रहे और किस तरह से मीडिया के सामना करते हुए त्रिलोकी नाथ बैठा बात कहला हमन, आवाज़ ना निकलत रहे, लेकिन फिर भी अपन दर्द बयान कैलन। और का कुछ कहलन त्रिलोकी नाथ बैठा, चंदन के पिताजी, वो सुने लायक बा। रुआ सुनी त्रिलोकी नाथ बैठा का कहनी है। अरे आमने सामने जो टक्कर मार के दोनों ड्राइवर घर आ गया। आमने सामने टक्कर मार कर दोनों ड्राइवर घर आ गया। ड्राइवर कौन है आपके? बेटा है।